एक मतलब भिखारी बाबा में लम्बे लम्बे लौंडा रहे लो। ते बाबू हम आज तक ले देखबे ना कोई कि कितना लंबा भिखारी बाबा के लौंडा रहे कैसन रहे भिखारी बाबा। ते कैसे जानता रहे हमरा से 5 साल तक छेटो मेरे। अच्छा सोशल मीडिया पर देख ले बड़ा हमरा बुझाता कि तर बाबूजी में पिस्टिन का बजावत रहे। तो देखी सुमिरन बंदा एगो गावत तो अच्छा 5 गो गावत तो सुमिरन सुमिरने हो। अब पूजा पाठ एगो अगरबत्ती से करी तो अच्छा अगरबत्ती के फैक्ट्री जरा के करी तो वो पूजे हो। श्रद्धा भक्ति से एगो अगरबत्ती से पूजा करब तब माई तारा के दर्शन दे दी है। अगर श्रद्धा भक्ति नहीं खेता फैक्ट्रियो जरेब तो कोनो फायदा नहीं। तो अब हमनी के एगो और गणेश जी के गीत गाए देखी नायका लोग खाती तो होबे करी कि आज दोनों व्यास नायका बा तो नायके गाइलो तो व्यास किसे कहते हैं जे वेद ग्रंथ के साथ साथ नया गीत गावे तो ओकरा के व्यास कहल जाला। इना के खराब भनी 4 गो खसरिया के गीत मार के बैठ गनी तो तू व्यास ना हो। लइका गणेश जी के दरबार में जाके कहता कि ए बाबा हम सुनले बानी के जे तेरे राम के अवतार भइल रावण के मारे खातिर, कृष्ण के अवतार भइल कंस के मारे खातिर, ओही तरह सतयुग में रउरा 8 बार अवतार भई रहे 8 गो राक्षस के मारे खातिर। तो रउरा कौन कौन गणेश के रूप धैले रहनी? वक्रतुंडा गणेश, एकदंता गणेश, महोदरा गणेश, लंबोदरा गणेश, गजननाना गणेश, धुंवरना धूमकेतु गणेश। 8 बार रउरा सतयुग में अवतार लेके 8 गो राक्षस के मरनी। दूसरा पन्ना में लिखल बा कि 12 महीना में 12 गो गणेश जी के हर महीने में पूजा होला। तीसरा पन्ना में लिखल बा कि मैया पार्वती एगो मैल अपना अपटन से एगो गणेश जी के बनौली। जौना गणेश जी के देवता लोग में सर्वप्रथम पूजा होला। कोई भी शुभ चाहे अशुभ काम होला चचा तो सर्वप्रथम गणेश जी के पूजा होला। लेकिन जहाँ शादी ब्याह होखे ओ जाई गणेश जी के पूजा ना होला जे मैया पार्वती के लड़का हो। अगर ओजाई गणेश जी के पूजा होई तो जे घड़ी भगवान शंकर और मैया पार्वती के बियाह होत रहे तो ओहू घड़ी तो गणेश जी के पूजा भई रहे जे घड़ी इनकर जन्म न भई रहे। तो उ कौन गणेश रहले? उ आद गणेश रहले। आद गणेश उनकर नाम नहीं खे। जे तरह विधायक जी केहू के नाम नहीं खे, व्यास केहू के नाम नहीं खे, मुखिया जी केहू के नाम नहीं खे, वही तरह आद गणेश उनकर नाम ना उ पद बा। ई मालूमे न चलल कि उनकर बाबू माई के रहे गणेश जी जन्म कैसे ले ले, उ धरती पहिले कैसे आज तक ले केहू पता ना लगौले। इसे लोग उनका के आद गणेश कहेला। इस सृष्टि दुनिया में 2 आदमी आद अनंत भइल। एगो हमनी के गणेश भगवान, एगो हमनी के दुर्गा मैया। कौन दुर्गा मैया? जौन महिषासुर के मरली तौन जिनकर दशहरा में पूजा होला वो दुर्गा मैया। वो दुर्गा मैया ना जे ब्रह्मा विष्णु महेश के बनौली अब बाद में जाके रूप बदल के शादी कैली। ओहू दुर्गा मैया के आज तक ले केहू पता ना लगाल कि उनकर बाबू माई के रहे उ जन्म कैसे ले रहले। यही से लोग इनका के आद गणेश उनका के आदि शक्ति कहेला। तो लड़का गणेश जी से जाके कहता कि बाबा हमारा ये से का मतलब है कि कतना गणेश जी बारे। हमारा तो ये से मतलब है कि जो ना गणेश जी के अइला से मंगल होला और मंगल के नाश होला। तो आज ये खुजौली मठ पे आई एउ जा मंगल बरसाई। निमने निमने बीत जाओ अनिल भैया, निमने निमने बीत जाओ ना। तो ये चैत के महीना हमार मुकेश भाई के पारसा में गौनई बिहान भैला पेपर में छपाई। तो हम देखो तनी कि भाई फिर दोनों जुटिए गए वालों काल आ फिर बिहान पेपर में मत छपा जाओ। तो हम अंगारिये सचेत रहुआ लोग के कह देनी अब का भई रहे रहुआ लोग जानते बन कि ना बबुआ। तो लइका गणेश जी से जाके निहोरा करते हालांकि खेसारी भाई एगो ऐसन व्यास बारे जे मेहरारू के दिल के दर्द गावेले। जे तरह गायत्री बाबा पहले गावत रहले कि बलमुआ बहरा जाके बस गइल बारे आई औरत ने से चिट्ठी लिखवावा तारी। चिट्ठिया में कहा तरीका कि हम तो बतिया कहिले सही सही अरे हुकूठ जियरा में रही रही। यानी कि बलमुआ बहरा बारे औरत कहा तारी कि हम बतिया कहिले सही सही हुक उठे जियरा में रही रही। तो मरद जब चिट्ठी परस बहरा कलकत्ता तो ट्रेन के टिकट नहीं मिले तो पैदले धांग 11 दिन में घरे पहुंचस लेकिन चल आवस। आई अब चाचा कैसन गीत गाना गवाता ननद से भौजी जाके कहता रे कि भैया के बोला दे रे ननदी अरे डहकता अरे खजनवा रामा कहे से कि लोइया कटते अरे गाल हिले तब बेलत
तमे बदनवा ये रामा। अब चाचा रउआ सोची कि अगर ननद बात मान ले भौजी के अब भैया के फोन करके बोलाइए दे तब भैया को उनको राज मिस्त्री बरन कि यहाँ सीमेंट बालू मिला के दोनों के ढलाई को दे के वो तो हिले के काम में तो हिलबे कर तो लड़का लेकिन गणेश जी से कहता खेसारी भाई गीत गले बारे कि बोला मुआ रोज नचनिया के फेरा में रहता रहे। अब यही जा कितना लोग ब्यास के देखे आयल हो, कितना लोग दुगोला सुने आयल हो, कितना लोग नायकर रामायण महाभारत सुने आयल हो, कितना लोग नचनिया देखे आयल हो और सही एगो मरद बारे आ रोज नचनिया के फेरा में कहियो पारसा कहियो यमुनौर कहियो रोज घूमता रहे। आई औरत तंग हो गई बारी आ तंग होके कहतरी औरत कहा तरीका अरे कि जाए पिया जवानी हमर अरे जराई रे गइलो ना गो नचनिए कारण अरे कनिया के भुलाई रे गइलो ना। देखी कबो कबो अनिल भैया नु कबो कबो ज्यादा झूठ बोलला पर खतरा हो जाला। हाँ ज्यादा कबो कबो बने लगभग झूठ बोले लगभग तो देखे कि एक्सीडेंट हो जाए। अब धीरे धीरे चलत रह तो जहाँ जरूरी बा जब ब्रेक मरबन आ ढेर स्पीड चलत रह ब्रेक मरला के ना बोले तो ड्राम लेखा फेंका जाए तो झूठो बोलो तो कम बोलो ताकि मिला मान ला कि 5 किलो अगर धान बा तो में 100 ग्राम मुस्कोइल चाहे माटी मिला देव तो बेचा जाए आ 1 किलो धान होके 5 किलो में माटी मिला दे तो बिकाई तबे मतलब के दुकानदार 2-4 झबर मार के भगाइए दी तो झूठ बोलो कम बोलो। असही 2 गो भाई रहले 2 गो भाई आ दोनों बजर झूठ बोले वाला। छोटका भैया एक दिन बड़का भैया से कहता कि ए भैया हम 1 किलो घी किनले बनी आ 1 साल से खाता नहीं आज तक ले 1 इंची कम भइल बा। बड़का भैया टेंशन में पड़ल बा कि कैसे खाला कि 1 इंची कम भइल बारे तो कहले कि तू नहीं खा जानत भैया जब घर में रोटियां बन जाला ना तो सारा रोटियां के नीचे बिछा दिले एगो पातर लकड़ी लेके में डुबा के सब रोटियां पे छिट दिले। तो बड़का कहता कि तो बजर झूठ बोल दिला अब एकरा से बेसी न बोले के पड़ी तो कहता कि सुन ना तो 1 किलो घी किनले बारे 1 साल में 1 इंची कम भइल बन आ हम 1 किलो घी किनले बने आ 1 साल से पूरा परिवार खाता नहीं सो आज तक ले कमे नहीं खे भइल। तो छोटका टेंशन में पड़ल बा कि ई कैसे खाता रे कि इनकर आज तक ले कमे नहीं के भइल भले कि नहीं खाई जाना तभी लइका बारे जब रोटियां बन जाला नी चाचा सारा रोटियां के नीचे बिछा दिले आ ढक्कनवा के कस के बंद क के आ खाली शीशवा के ढुंगरा दिले मैं घी हो जाला घी ना कम होला।